जय महाराष्ट्र आज जब मैंने मिस्टर यादव का स्टेटमेंट सुना हंसी आई खयाली पुलाव शेख चली के विचार ऐसा उनका स्टेटमेंट है न डेटा न सर्वे महज स्टेटमेंट स्टे, देना क्या समझते हैं वो महाराष्ट्र को महाराष्ट्र की जनता को मर मैं उनको याद दिलाना चाहूंगी कि महाराष्ट्र की जनता के लीडर हमारे चीफ मिनिस्टर एक नाथजी शिंदे वो एक कॉमन मैन सीएम है और सबसे ज्यादा से ज्यादा लोकप्रिय ऐसे हमारे चीफ मिनिस्टर हैं अजीत दादा पवार इज अ टॉल लीडर ऑफ एनसीपी एक एबल एडमिनिस्ट्रेटर uh, है और उनके साथ हमारे देवेंद्र फडणवीस जी जो डेप्यूटी सीएम है ये ट्रिपल इंजिन की सरकार मैं उनको अश्योर करना चाहूंगी कि तीन, तीन, तीन मिलके हम एक अभूतपूर्व सक्सेस देखने को जा रहे हैं एक अभूतपूर्व जीत हम महाराष्ट्र में स्थापित करेंगे और फिर एक बार मोदी सरकार महाराष्ट्र के माध्यम से दिल्ली में स्थापित होगी याद रखिएगा मिस्टर यादव तो चार जून को आपको आपके शब्द वापस लेने पड़ेंगे जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र आज मम्मी मिस्टर योगिंद्र यादव स्टेटमेंट वाचला निकला हसी अली माना कहते विचार करता है एक तरी मला त्यांनी त्याची भूमिका क्लिअर करायला पाहिजे की ते खरोखर राजकीय विश्लेषक आहे की इंडी गठबंधनचे प्रवक्ते आहेत यादवजी लक्षात ठेवा आमचे आदरणीय सीएम साहेब एकनाथरावजी शिंदे एक एकदम महाराष्ट्राचे लाडके सीएम आहेत आणि त्यांच्याबरोबर एक जननेता आणि अभूतपूर्व तसं शासकीय त्यांना ज्यांना अभ्यास आहे तशी आमची देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा हे तिघी मिळून महाराष्ट्राला एक, एक अभूतपूर्व यश प्राप्त होईल महायुती फॉर्टी फायव्ह पार पिस्ताळीस पार नक्कीच करणार आणि मोदी सरकार नक्कीच चार जूनला आम्ही प्रस्थापित करू त्या दिवशी लक्षात ठेवा मिस्टर यादव तुम्हाला लपून बसायला लागेल जय हिंद जय महाराष्ट्र